अरे तेरा ससुरा गधूस, रोटी खाणी भी ना आमती। देख क्यूकर टूक खिंडा दिए। खा ले। और ले लो। खा ले बेटी। ना, इन्ना तो खा ल्या। लस्सी काम की कोनी आज। अरे लस्सी जब पाणी ए दे दे के, मैं घूटण का तो दे, जळ गया मुंह। बाबू। हाँ बेटी। मैं भी रोटी खाऊंगी। आजा लाडो, आजा। आजा, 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 आजा। आजा मेरी बेटी। ले, खा ले तू। ले बेटी। खड़ी हो, खड़ी हो। रोशनी, खाण दे नी भी रोटी। हाँ, बैठ जा बेटा। खाण दे। तन्नै न्यू ना दिखै, ये छोरी खाण लाग री रोटी, आड़ै आगे बैठी, न्यारे डोबरे कोनी तेरी खातर। एक बात बता, या के छोरी नाटै है, हैं? हम सारे बाबू बेटी लाग रहे हैं खाण। या तो इसका घेटुआ में तै काढण नै हो रही सै। या ये घेटुए में तै के काढेगी? बेटी, तेरे ते कुछ कही सै? थम तो रहने दो बस। न्यारी रोटी खा लिया कर, ना घेटुआ मारूं, मुँह का जी लिकड़ जाएगा। माँ, भाई जीजी खा रहे थे, मेरा भी जी करे था बाबू गेल रोटी खाण नै। तेरा जी फांसी खाण नै कोनी करे। अरे ओ कोढणी, ए बोलण तै पहले न्यू तै सोच, तू के कह सै अर किसनै कह सै? या भी तेरी बेटी सै। ठीक कहूँ सूं, वा भी खाण की चीज सै। अरे तो तू खा ले, अरे यो म्हारा घर सुधर जाएगा। क्यों खा ल्यूं मैं? बसा दिया हुआ तेरा? तन्नै बसाया कोना, तन्नै तो मेरी जिंदगी खराब कर रखी है। रहण दे, नाम चला दिया तेरा। नाम चला दिया? अरे तू तीन बाळक सै, इनके भी तन्नै तीन पेट कर रखे हैं। तीन पेट तेरे सै, मेरे तो ये दो ही बाळक सै, अर मेरी खातर तो ये पाप सै, छापा और लाग रहा है इसका। माँ, न्यू क्यों बोलै है? मधु म्हारी बड़ी बाहण है। तू तो चुपे रह बस। बेटा, मत बोलै। ई कलियारी नै तो सुक्का टूक कदे खाणे नहीं दिया। जब तै आई सै, जब तै जीणा हराम कर राख्या सै मेरा भी, ई छोरी का भी। अरे बस लेण दे, क्यों ही घर नै उजाड़न पर तुल रही है तू? मेरा उजाड़्या ना उजड़ै, इसकी कद रांद कटेगी? तू हमनै टूक खा लेण दे, डट जा। टूक खा ले फिर, कौन रोकै सै? तू चल उन्नै, क्यों दंदा बजवावै सै घर में? देख लेगी। अरे बड़ी कसूती रांड भाई। रोटी ना खाया कर, इस पर की होगी सुगली। माँ, इसनै देख के के रोटी भामी ही, आप आगे बैठी थी। हे परमात्मा, छुटाइए पैंडा ई रांड तै भी। खा ले बेबे तू ही। हाँ, तू तो उस साथ खा ले। ओहो, गोली मार दी होगी। न्यूए कह सै रोटी ना खा कर छोरी गेल। पकड़े। अर सारा दिन में या एक के रोटी खाइए। खा के रोटी बस सारे डोबरे मांज ले। मांज दूंगी माँ। मांज दूंगी नहीं, मांज दिए। ना घेटी में दे दूं गूठा, बेरा भी ना लगेगा तेरे बाबू नै। कुकर मरी सै। हाँ, अर छोरी के गेल धोरै बैठने की जरूरत ना, वा मेरी सै। छापा, तेरी माँ मरी सै, तू क्यों नहीं मरगी? रोण दे नै। माँ, तू क्यां तै चली गई मन्नै छोड़ के? मन्नै भी अपणे गैल ले चाल। तेरी बहुत घणी याद आवै मन्नै। देख, तेरे बिना तेरी बेटी की किसी हालत होगी, कितनी दुखी रहवै है। माँ, आ जा नै उल्टी, के तू मन्नै अपणे धोरै बुला ले। साडा चिड़ियां दा चंबा, बाबल असां उड जाणा। साडी लम्मी उडारी वे। चल गए सारे? गया माँ वे तो। कोई बात ना, तू खा ले। घी ल्याऊं के थोड़ा सा? ना, बस इब तो मूड ही खराब होगा। धर दे, चल मेरी बेटी खातर चूरमा चूरूंगी। चल, अर एकली नै खुआऊंगी। मुंह ना लाग्या कर इनके। क्यों रोवै सै बेटी? बाबू, हाँ बेटा। रोऊं ना तो और मैं के करूं? लाडो, यो बुरा टाइम था। बेरा ना किस मनहूस घड़ी में तेरी माँ मन्ने छोड़ के चली गई, या मनहूस मन्ने लेके आणी पड़गी। ए लाडो, मैं अपनी ताई ना ल्याया बेटी, मैं लेके तो न्यू आया था, मेरी लाडो ने सुख हो जाएगा, मेरी लाडो ने पालेगी, पोसेगी, माँ का प्यार देगी। बाबू, माँ तो मन्ने देख के ही राजी कोनी, प्यार तो या कड़े तै देगी मन्ने। हाँ बेटी, एक मन्ने देख, तेरी चिंता में दिन रात रोए जा सूं। परमात्मा के ते इन्ने ठा ले, ना तो हमने दोनों बाबू बेटियां ने ठा ले। बस बेटी, रो मत मेरी लाडो। वो बैठा है ना ऊपर, उन्ने सबका निश्चित कर राख्या है, किस तै कब के सुख देणा सै, दुख देणा सै, सारा उन्ने निश्चित कर राख्या बेटा। यो म्हारे भाग्य में सै, बाबू बेटियां के नसीब में सै यो दुख। काटांगे बेटी, हंस के काटांगे, हैं? बाबू, हाँ बेटी। मन्ने तो इसा लागे है, ऊपर आला अपने नसीब में सुख देना ही भूल गया। ना बेटा, न्यू मत कह। ओए, अगर रात के पाछे रोज सवेरा हो है, अगर दिन छपे है ना बेटी, तो दिन लिकड़े भी है। सुख दुख, लाभ हानि, अच्छा बुरा, संत असंत, बेटी ये जुड़ी होड़ चीज सै। ये म्हारे दुख के दिन चाल रहे हैं, सुख के भी आवैंगे। ए लाडो, मत करे बेटा, मत रो। ले, रोटी खा ले तू। बैठ, बैठ लाडो। हाय रे, देख, मनहूस कती सूखी रोटी दे के जा रही है छोरी ते। ले बेटी, खा ले। खा लूंगी बाबू, रो ना आप। खा ले बेटी, खा ले। ये खा ली के रोटी उमाला? हाँ, खा ली माँ। ये भांडे रगड़ ले सड़ देसी। आऊं हूँ। अरे डट जा, रगड़ लेगी। तू कुछ मत करिए। बाबू, मैं एक बार कासण मांज दूं। तू रोटी खा ले बेटी, मांज जांगे हम। पाछे खा लूंगी बाबू मैं। तू पहले रोटी खा ले। खा लूंगी मैं, छोड़ दो, खा लूंगी मैं, बर्तन मांज के। किसी गंदी औरत तै पाला पड़या रे। परमात्मा, बेटी को तो ठीक है, मेरे भाग्य में सुख लिखना भूल गया। कोई इच्छा नहीं थी ब्याह की, नहीं जीण दिए परिवार ने। यो सारे जीवन का दुख दे गए मेरे जी ने। सोगी के? सोण के थम द्यो सो। अरे सोवे कित सै तू? तू तो सूती सूती भी छोरी के पाछे लागी रहे है। वो छोरी का गंडासा मार रख्या सै, काम की कहंदी होंगी। जब गंडासा मार दे ना, आदमी एक दिन मर जा, तू तो छोरी ने तिल तिल मारण लाग रही सै। इसा कुछ ना कहंदी मैं उस छोरी ने, अर घणी मेर लेण की जरूरत ना है। छोरी एक और भी सै, वा तो अच्छी ना लागे तने। ना क्यों ना लागे? एक बात बता, कदे पेड़ ते पत्ते अलग होए सै? अरे ना हो, मन्ने तीनों इतने प्यारे लागे हैं। मन्ने ना लागे। अर यो ज्ञान ना अपना धोरे राख। मन्ने मेरे बेटा अर बेटी अच्छे लागे, मन्ने या फूटी आंख ना सुहावे। मन्ने इब एक बात बता दे, इसकी रांद कद काटेगा? रांद कद काटेगा? अरे के कहना चाहवे तू, के बकना चाहवे? खुल के बक। खुल के के बकना सै? तन्ने ना दिखे अक या ब्याहण मान हो रही सै? अर बात सुन ले, इसे घर में दे दिए, कदे सब किमे इसे पर लुटा दे, छोरी और भी सै। अरे किसी माँ सै तू? अरे माँ ने तो खुशी होया करे कि मेरी बेटी अच्छे घर में ब्याही जा, सुख की जगह ब्याही जा। तू भी तो किसे की बेटी थी, तूने न्यू फेंक दी थी के? हाँ ठीक कह सै, अक माँ ने खुशी होया करे बेटी विदा करण की, फिर अपनी की होया करे, किसे दूसरे की नहीं। अरे ओ बेहूदी रांड, वा दूसरे की किसकी सै? मेरी तो सै, मेरा खून तो सै। तेरा ये खून भी मेरा खून, वा भी मेरी खून। हाँ, वा भी मेरी खून, वा भी मेरी खून। एक आधा और हो तो भी बता दिए। देख रोशनी, देख। हाँ, देखे मीठा बोल लगाई। ना, मीठा ना बोलूं, देख तू एक बात सोच। छोरा है, छोरा दोनों भाणा में कोई फर्क करे है? कत्ती इतना फर्क नहीं करता, दोनुआं ने राखे कत्ती सगी की ढाल। तू भी थोड़ी शर्मा ले, समझ ले। के समझ ल्यूं? छोरा तो बावली बूच सै, मैं के बावली बूच सूं? अच्छा, वो बावली बूच सै? अरे, उन्ने घर संभालना आवे सै, परिवार में रहना आवे सै उसने। वो समझदार, बाप का समझदार बेटा सै। देण लेण ने मेरे एक छोरी सै, लोग्यां खातर कोनी। अर मन्ने तेरे पे ज्ञान ना मांग्या, मन्ने एक बात पूछी सै, मन्ने नू बता दे, तू उसने कद ब्याहवैगा? तै सुन, मेरा जी करेगा जब ब्याहूंगा, मेरी बेटी, अर अच्छी ढाल ब्याहूंगा, समझ गई तू? देख लिए मेरे। हाँ, सोच ली इस बात ने। सोच ली? हाँ। कर लिए जो तेरे तो। कोनी मानने, घर के पाड़ तिवाड़े करके मानेगा तै। मन्ने आड़े तू सै अर आड़े मैं सूं। नू आंख्यां काढण की जरूरत ना। तू सड़ के मरेगी, तेरे धोरे कोई पाणी देणी रहण दे। पाऊंगा तने। सड़ के मरेगी। एक तो बुढ़ंगड़ माथा लाग गया, बुढ़ा बारा यो पाया बींद मेरे बाप ने, वो भी दूज बर, टींगरी का बाप, टींगरी का और गुआखोरी करना पड़े सै। न्यू कोनी इसने ब्याह के रांद काट दूंगा। मधु। हाँ भाई। ले बेबे, मैं काट दूंगा, तू रहण दे। ना भाई, मैं काट लूंगी। अर तन्ने माँ देख लेगी ना मेरे धोरे, तो छो में आवैगी। कुछ ना कह माँ, जा तू और काम कर ले, मैं काट दूंगा। ना भाई, मैं काट लूंगी। ये मैं काट दूंगा, मैंने कह दी, जा। भाई, तन्ने ना बेरा माँ का, माँ मेरे बहुत ताने मारे है। अर जै नू बेरा पट गया ना मैं काम भी कोनी करदी, तो मेरा कती जीना हराम कर देगी। बेबे, तू अपने आप ने एकली मतना मान्या कर, मैं रहा, तने सगी भाण ते भी ज्यादा प्यार करूंगा। अर माँ का तो व्यवहार का तने बेरा ए है, माँ का तो इसी आदत सै। अर तू है ना, रोया मतना कर बेबे, जा तू इब आराम कर ले, मैं कर लूंगा काम यो। ना भाई, काम तो मैं आपे कर लूंगी। ठीक सै बेबे, ले मैं साथ लाग के करवा दूँ। ले, लगा तू, मैं आपे काटूं। मुस्कान, ले बेबे, मैं भी तह करवा दूँ। ना, कोई जरूरत कोनी, मैं आपे कर लूंगी। गंदा करेगी म्हारे कपड़ां ने भी। साफ हाथ मेरे, गंदे कोनी होवे। ना तो ना। तने बीच में न्यू कह रखी, इस छोरी के धोरे ना बैठ्या कर। न्यू मौका देखदी रह है, अक कद सी इसके सहारा लागूं, अपना साया गेरेगी डाकण तू। माँ, किसी बात करे है, मेरी बेबे है या। मैं तेरी माँ नहीं सूं, याद रख्या कर। अर या तेरी बेबे सै ना, सौतेली सै। तू तो तेरी माँ के एक होई थी होणी, होंदे खागी। ए माँ, क्यां तै सारी हाण मेरे ताने मारी जाया करे? ना, फूल मारूंगी तेरे, ताने क्यां ना मारूं सूं। मन्ने इसा के कर दिया, के बिगाड़ दिया तेरा? तन्ने मेरी जिंदगी में जहर घोल दिया। तेरे कारण मेरी छोरी ने बाबू का प्यार ना मिलदा। तू जो सै, सारा प्यार तेरे ऊपर लुटावे सै। माँ, मैं तो किसे ने किमे भी कोनी कहंदी, और जो तू काम कहवे है, सारा आगा आगा तो करण लाग रही हूँ। ये तेरे दीदे है ना, सब किमे कह जा है, मिस कमूणी तू। हाँ माँ, मन्ने तो कई बे कह राखी, मेरे कने मत बैठा कर, पर आ मेरे कने बैठेगी। बेरो ने के बेशरम हो रही है, कितनी कह लो। ठीक कह सै, मौका देखे जागी, काम क्यों नहीं कर लेनी? असल में तो मर जाए ना तो पैंडा छूटे। मुंह देख क्यूकर करे ठेकरा बरगा। माँ, थम बेबे गैल क्यों लागी रहो हो? अर मुस्कान, या अपनी बड़ी जीजी है, इस गैल नू ना करया कर। ओहो, जीजी आला, रहण दे, तेरे एक ए बेबे सै, अर वा या सै, या सौतेली सै, अर तू भी याद रख्या कर, अक तेरा सौतेला भाई सै यो। माँ, सौतेला होया तो के होया? भाई तो सै मेरा, अर प्यार तो मन्ने कोनी मिल्या, ना माँ का, ना भाई का, ना बाण का। तू डिग ले आड़े तै, ना प्यार बरसाण आली हो रही सूं। समर वीरे नास चाल जाएगी धरती में। माँ। तू चुप रह बस। तने न्यू बेरा ना, या तेरी भाण कोनी। फिर भी बेबे, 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 पल्ला का बंधन हो रह्या सै। के दाब रह्या बेबे खातर कि मेरा कम ले रह्या के? थोड़ी बहुत बचा लिए, इसका भी कन्यादान करना होगा पाछे। हाँ माँ, सही कहवे, सारे दिन उका आगे पीछे का हांडी जागो। मैं तो जणी किमे हूँ ए कोनी, मेरे साथ तो नू बिहेव करेगो, सौतेली जणी मैं हूँ, सागी वा है। ए, तेरे ते भी इतना ए प्यार करूँ हूँ, तू भी मेरी बाहण है। हाँ। रहण दे, मैं देखूँ हूँ, थम बाबू बेटा जिसा इस गेल प्यार करो सो। माँ, इसी कोई बात कोनी, उस बेचारी का माँ कोनी, जै मारी मैं उसकी मेर लिया करूँ, ताकि उसने महसूस ना होवे। महसूस होवे तो होण दे, मैं भी न्यू ए चाहूँ सूं अक भाई न्यू याद रखे, अपनी माँ का एक होई थी, कला माथा आली। अर तू घणा ज्ञान ना बांटे, ना बराबर का हो रहा है, न्यू ना सोचिए मेरी माँ शर्मा जाएगी मारदे ने। चल अपना काम कर ले। छोड़ दे बेटी, उससे बस सिमटवाने हैं लत्ते, तू आराम कर ले। काम का हाथ लग रहा है जी, मासूम देख। लत्ता तय करण की कही थी ना, कर दे सारे की। अर छोरी गेल खसिया पाड़न की जरूरत ना सै, ना घेटी भींच दे, बाहर नहीं लाऊंगी। कदे बाबू की बाट देखे, तू घणी बाबू की लाडली सै। कर दूंगी माँ मैं। कर दूंगी नहीं, कर दे फटाफट, आड़े खड़ी सूं मैं। कामचोर। खाण ने दे दे तन तो अच्छा अच्छा, बाबू गेल्या खाऊंगी। तावली कर ले रे, और भी ल्या के दूं सूं। बाबू। हाँ बेटा। घर में यो कलेश कै दिन तक चलेगा? के बताऊं बेटा, कलेश तै तो मैं भी दुखी ए सूं, इब के हो गया? वा मेरी माँ, उमा दुखा थी, अपने से ना रखती कती भी, ऊपर तो वा मुस्कान भी नुई है। तेरी माँ तो जिस दिन तै घर में आई सै, उस दिन तै मधु की गैल तै 36 का आंकड़ा ला रही सै। वो छोरी में तो सहन शक्ति घणी सै, ना तो बेटा बर्दाश्त हो नहीं हर एक तै। अर उन मुस्कान ने के कह दी उसते? बाबू, मेरी माँ सारी हाण मधु ने सौतेली बेटी, सौतेली बेटी कही जा है। अर मुस्कान मेरी माँ के कह्या पे चाले है। बाबू, मुस्कान ने भी थोड़ा समझाओ, मधु गैल राजी राजी रह ले, उसका भी मन खुश रहेगा फिर। मेरे तो खुद समझ में नहीं आ रही कि मैं के समझाऊं और किसने समझाऊं। मुस्कान के पता ना क्यों तेरी माँ का परछावा पड़ रहा सै। ना तो बेटा, बेटा तो तू भी सै, कितनी चिंता रखे है अपनी बाहण की। फिर भी करूंगा एक बार मैं मुस्कान तै बात। बेरा ना क्यों ही छोरी के पाछे लाग रही है तेरी माँ। बाबू, एक बात कहूँ, जै मेरी मानो तो? बोल बेटा, मेरा स्याणा बेटा है, जै कोई राह की बात कहेगा तो मानूंगा ना, क्यों ना मानूंगा। मैं नू कहूँ था बाबू, मधु का रिश्ता कर दियो तो कोई अच्छा कुणबा देख के, कम तै कम उत तो सुख तै रह लेगी। बेटा, कह ते तू कति ठीक सै, पर जो बेटी का रिश्ता करेगा, म्हारा देखणा होगा। बेटा, वे इस पूरे परिवार ने देखेंगे, अर तेरी माँ के आचरण ने तू जाणे ही सै, वा जो उन आगे कलेश तार दिया, ते रिश्ता ढंग की जगह कती ना हो बेटा। तो बाबू देखो, के करें फिर? करना के है बेटा, तू या स्याणी बात कह है। देखा, चलाऊंगा एक दो जगह जिकर, तेरे मामा ते कहूंगा कोई ढंग का रिश्ता मिल गया ते, तेरा मामा अच्छा आदमी सै। बस या रिश्तेदारी निम भी नहीं गई, तेरे मामा ठीक सै, ना तो निमण की ना थी। ठीक सै बाबू, जल्दी देखिए कोई मिल जा परिवार बढ़िया, तो वो राती। देखूंगा बेटा, जा तू एक होक्का भर ले, यो होक्का कति सीळा हो गया। देख, बेटे ने चिंता सै, और मैं एक बाप होते हुए कुछ नहीं कर पा रहा। बेटा भी दुखी है इसे मधु ने लेके तो। खैर, आण दे भाई के मामा ने, करूंगा जिकर, रिश्तेदार देखेगा कोई ढंग का रिश्ता। वो बाबू, रिश्तेदार का फोन आया था, न्यू कहा था, मधु खातर कोई बढ़िया है रिश्ता हो तो बताओ। तो बताओ फिर, आपके निगाह में कोई हो तो। भाई, इब्बे तो कोई निगाह में कोनी। अर ये देखा भाली करांगे, ये सौदा तो आराम ते करण के हों सै, जल्दबाजी का सौदा तो सै ही ना यो। हाँ, या बात तो सही है बाबू, तसल्ली तै करया जागा रिश्ता तो, सौ ढाल की बात देखी जाएंगी, घर परिवार, खानदान किसा है, छोरा के करे सै, सारी ये बात देखी जाएंगी बाबू। तो भाई, किसे ते पूछांगे, हांडा फिरी करांगे, अर जब अपने निगाह में आवेगी, जब रिश्तेदार ताईं बता देंगे। वो रमतार भी तो करवाया करे रिश्ते रास्ते, उसकी निगाह में हो कोई छोरा, एक बार करो बात उसते। तो भाई, आज तने बताई सै, इब जाके करांगे। इब ताईं तो न्यू था भाई, बेरा ना, इब पढ़ाऊं है छोरी ने, कद रिश्ता करेंगे। ठीक सै बाबू। करूंगा मैं बात। हे परमात्मा, बड़ा दुखी जीवन दिया तने। आहा। ए मुस्कान, ए मुस्कान। हाँ बाबू। ए आइए बेटी एक बे। आई। बोलो बाबू। आजा लाडो, आजा, बैठ आड़े, आजा। अच्छा बेटी, एक बात बता, जै तेरा बाबू तेरे तै कुछ कहवै, तो मान लेगी? हाँ। पक्का? हाँ, पक्का। देख, कदे मुकरे? ना, कोनी मुकरूँ बाबू। अच्छा बेटी, एक बात बता। हाँ। मधु तेरी बड्डी बेबे है, तू उसते इसा व्यवहार क्यों करया करे? बाबू, आप कन सारी हाणी यही बात रही के? बा मन्ने देखी भी आच्छी कोनी लागे, अर मैं ना उसके बारे में कोई बात करना चाहूँ। ए बावली बेटी, कोई भाण के बारे में न्यू कहा करे? क्यों ना बात करना चाहवे? ए भाण सै वा तेरी। भाण कोनी वा मेरी बाबू, सौतेली भाण है वा मेरी। हाय, ए कौण भरे है तेरे दिमाग में या सौतेली? ए बेटी, देख, ए यो पेड़ सै, पेड़ तो एक सै ना, पत्ते तो अलग अलग है। तो बेटी, यो पेड़ तो एक था, तम मेरी शाख सो, डाली सो, मेरे पत्ते सो, तम अलग अलग कित तै होगे? ये उल्टी बात नहीं सीख्या रे बेटी, लाड करया कर अपनी बेबे ते। हाँ। सिखा ली। के सिखा ली? के सिखावै सै यो? के सिखाऊं हूँ? अपनी बेटी ने राह की बात बताऊं हूँ। हाँ, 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 देख के मीठा बोले सै। या भी बेटी सै। क्यों? या मेरी बेटी कोन्या? या मेरी बेटी सै। क्यों? पाछे ते ल्याई थी तू? अच्छा, मुस्कान खड़ी हो बेटी। अर खबरदार सै उस टींगरी धोरै बैठी तो, चाल भीतर। मन्ने तेरे बाबू तै दो बात करनी है। आज तो हिसाब करूंगी। के कहवै सै, म्हारे खानदान में या रिवाज कोनी अक पाछे ते छोरियां ने लेके आवे। थारा ऐसा है अक दूसरे गेल्या ब्याह कर द्या। एक चीज बताऊं, थारे खानदान में सारे एक नंबर के आदमी, पर तू तो उ खानदान की लागती ए कोन्या। हाँ, म्हारे खानदान में तो सारे एक नंबर के सै, फिर दो नंबर आके ने, अर मेरे कर्म फोड़ने थे। जब मन्ने बेरा होता ना तू इसी है, तो तन्ने राही में धक आता किते कुएं के मां। रहण दे ना, टुक्या के टोटे हो रहे थे, और जब ईब चली जाएंगी ना, तो मरगी। जा। जब ना लागू। अरे जा तू, जब तू चली जा ना, हाँ। तो मेरा घर सुधर जा। अपनी बालकां ने मैं तो खुद पो के खवा दूं, पर तू डग जाई घर मैं मार के मरूंगी, जमा नहीं जाऊं। आधा की हकदार सूं, कदे स्याणा बन रहा हो। देख, मैं बताऊं? हाँ। तू बुढ़ापे में कदे मेरा हाथ ठवाओगी, कदे आज तक तेरा पांच आंगली नहीं लाई, पर जै इब के मेरा दिमाग खिसक गया ना, तो तन्ने राह के फेंक दूंगा। तू हाथ ठाण की बजाय टींगरी ने ठा दे ना, सारी राड़ मिट जाएगी। हाय, ये कहता बस वा टींगरी रड़कै सै। कित ले जाऊं ना बेचारी ने मैं? बयान मान हो रही सै, 20 बे कह दिया। और ना मेरी छोरी ने ये उल्टी पट्टी पढ़ाण की कोई जरूरत नहीं सै, ना मार के छाती में टक्कर और दो टूक कर दूंगी। ऐसा है, तू एक तो अपनी टक्कर ने रोक, भींत में मार जाके। हाँ। और रही बात, बालक तीनू मेरे, जो जी करेगा, जुण से बालक ते चाहूंगा, उस ते बात करूंगा और उन्हें सिखाऊंगा। तेरा के जा सै इस में? अरे मैं न्यू कोनी कहंदी तू बात ना करे, मैं न्यू कहूं सूं अक इस छोरी ने न्यू ना कहवे अक तेरी सगी बेबे सै, वा सौतेली सै, सौतेली थी और सौतेली रहेगी। आ जहरीली, जितना ऊपर ते जहर दिखे सै, उतना ही भीतर भरया सै। मन्ने तो जहर ना लागता। तन्ने ना लागता? हाँ। तेरी तो जबान में जहर सै। फिर क्यों बोले मेरे गेले? जबान में तू अपनी इसी तीसी कराण आई थी मेरे धोरै, मैं गया था के उड़ै? बाहर बैठ्या कर, आड़ै लुगाइयां की बातां में। ना बेटी, न्यू कोनी करना, ना बेटी, वो छोरा तो अपना बल कर लिया। छोरा खून सै मेरा, पर इस छोरी का ना बेरा तू कित तै लेके आई सै, सारे कुणबे तै तेरी पैड़ी पड़ रही सै या। अपनी जबान नै लगाम दे, अर खून तो थमने मेरा पी लिया। ए, फिर भी झोटा सी होती जा, तेरा कुछ नहीं घटता, सांडणी। हाँ, तू तो सतमासा होड़ा ना तेरी माँ के, बड़ा हमने देख देख के। देख क्यूकर लाग रही है चा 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 करण धोरै बैठ के। एक बात बताऊं, मन्नै बहुत बुरे कर्म करे होंगे पाछले जन्म में, जो कलियारी तू आई मेरे घर में। शुक्र मान, मैं आगी, ना तै नुए हांडे, कदे उस भाभी के रोटी खांदा, कदे उस भाभी के रोटी खांदा। अरे वो गुजारा बढ़िया था, वो बढ़िया था इस तै। फिर मैं के पल्ला का बांध रही सूं, ईब खा ले, वा भाभी के किते पाकिस्तान में चली गई। ए, मेरी सासू की, की तरह सारी हाण उल्टी बोले जा है ना। अरे भाभी बड्डी सै, माँ बरोबर सै मेरी, के मैं तो अपने दिमाग में गोबर भरया सै ना, संभाल ले। फिर मैं न्यू ना कहंदी, अक तू उनका घरां रह जा, मैं न्यू कुछ रोटी खा ले ना उनके धोरै बैठ के। माँ बरगी सै, तो तन्नै माँ जितना लाड कोनी करेंगे वे। करे सै। हाँ, तेरी छोरी करे सै। वे तो छोरी ना पालते। अरे मेरी ऐसी तैसी हुई, या मेरे कर्म फूटे जो तन्नै लिया है मैं। रहण दे नै, तेरा नाम ना चाल रहा था। अर कोई भाभी टूक दे के राजी कोनी। हाँ, मन्नै बेरा सै। तू एक काम करे ना, मेरा नाम चाल गया, तन्नै परमात्मा ठा नहीं ले। तेरे तै तो पहले ठाण तै रहा, तन्नै मार के मरूंगी। सत्यानाशी, तेरी छाती पे चूड़ी फोड़ के मरूंगी। ए, तू मन्नै खा के मरिए, तू मत मरिए न्यू। हाँ, तू क्या ना मार? हैं? न्यू करे जाइए, आड़ै बैठी बैठी पड़ी रह, बेड़ा ही जा। तन्नै 20 बै कह रखी सै, अक मेरे गेला माथा ना मारया कर, ना कुआं को मैं न्यू भूल जाऊंगी, अक मेरा आदमी सै। हाँ, मेरे बालकां नै बिगाड़ेगा यो, न्यारे न्यारे पाड़ेगा। मतलब देखी भी अच्छी को लगा वा टिंगरी। मैं पूछूंगी उसने कड़ै आग घोल रखी सै। चल। माँ, मन्नै के कर दिया इब? तू सभी गन की जड़ इस घर में। तू जब तक रहेगी ना इस घर में, न्यू दांदा बरसेगा। तू न्यू कर, चाल जा किते काला माथा करके। माँ, कित जाऊं मैं? कित जावे? हैं? तू क्या ना जाओ थी? तू मार के मरेगी तू। हैं? क्या करवा के छोड़ेगी? हैं? क्या कहो तो तेरे बाबू ने बैठी बैठी? अक मन्नै मेरी माँ अच्छी ढाल को रख दी। तन्नै गंडासा मार रखे तू। माँ, मन्नै तो किसे तै किम्मे भी कोनी कही। अच्छा, किम्मे ना कहवे? मैं कहूँ सूं, अगर तू इस घर में रहेगी ना, इब लग न्यू दांदा बरसेगा। आज तेरा पाप काट के रहूंगी, ना रहेगा बांस और ना बजेगी बांसुरी। बहुत दिन हो लिए। चल। अरे क्या कर रही है तू? बावली हो रही है, छोरी की लाग रही धक्के मारने। यो तो मन्नै बहुत पहले कर देना चाहिए था, पर आज नहीं मानूं, इसने घर तै काढ। अरे ओ बेहुदी, अरे लोग के कहेंगे? के कहेंगे? अरे न्यू कहेंगे, सवासण बाण बेटी घर तै बाहर काढ दी, बाप ने दूसरा ब्याह कर दिया, बेटी का ध्यान ना करे। ए, ठीक सै ना, लोगां में भी बेरा पट्टै अक तू मेरी कितनी कदर करे सै। अरे तेरी सारी कदर करूं, कम से कम मेरी बेटी ने तो मत सेध तू। तू इसने काढ। बाबू। आ बेटी। थम दोनों लड़ो मत। जब मेरी वजह तै घर में कलेश हो रहा है, तो मैं चली जाऊंगी घर तै। देख, देख के बवंडर चलण लाग रही सै। ए ना बेटी, कित जागी तू? छोड़ इसने। देख, सुन, सुन भागवान, सुन। देख, तू मेरी बेटी ने कुछ मत कह। तू जिस तरह चाहोगी ना, मैं उस तरह रहूंगा, और जैसे तू चाहोगी, मैं वो ही काम करूंगा। रहण दे ना गिरगिटे, एक मिनट में रंग बदल जा तू। ना बदलता रंग। देख, सिर्फ मेरी बेटी ने घर में रहने दे, मैं किते कोई ढंग का रिश्ता देख के ही हाथ पीले कर दूंगा। वो तो कोनी करता तू। मैं करूंगा। इब जो तू चाहोगी ना, वो होगा। बाबू, मेरी इज्जत ना लड़ो, मैं चली जाऊंगी। ए, तू कित जाएगी? ना बेटी। मेरी नुए छाती फूकेगी। ना, देख, देख सुन, मैं देख तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मेरी बेटी ने कुछ मत कह, और जिस तरह तू हमने चलाओगी ना बाप बेटियां ने, हम न्यूए चाल पड़ांगे। देख ले, जा टूक खाणे है ना, तो इस छोरी की मेर नहीं लेगा, और ना मन्ने न्यू कहोगा कि छोरी की आदर कर। ना, कुछ ना कहूँ मैं। देख ले मेरे, ना कुछ कहोगा तो कोई दिन टूक खा लेगा, और नहीं घर के 13 टूक कर दूंगी, ईंट ईंट खिंडा दूंगी। सोच लिए। बेटी, एक काम करया कर लाडो। हाँ बाबू। तू इस डाणी के आगे मत बोल्या कर बेटी, डाणी सै या, खा गई सारे कुणबे ने। बाबू, मैं कदे कुछ भी कोनी कहती, जो भी मेरी माँ नू कही वो काम कर, मैं नू ही करूँ हूँ। कोई बात ना मेरी लाडो, ये बेरा ना कितने दिन के दुख सै बेटी, बाप बेटा काटांगे, हैं? जा, तू अपना किमे खा पी ले भीतर, चा चू बना के पी ले बेटा, जा। ए परमात्मा। ये रांड तै म्हारा पेंडा। मानसिंह, बात बणेगी नहीं। इन्नै तो म्हारा जीणा हराम कर दिया। इब बात आगी बेटी की, कित भेजूं? रिश्तेदारां तै बताणी पड़ेगी। बात बणै कोन्या, सारा जीवन काट दिया, उन तै कद्दे नहीं बताई थारी भाण नै मेरी गैल के कर राख्या है। पर ये बात नहीं बणेगी, बताणी पड़ेगी। फोन कर दूं के देखां किमे समाधान हो जा तो। अच्छे आदमी सै, के बेरा सुण ले। हेलो। हेलो। राम राम रिश्तेदार। हाँ, रिश्तेदार राम राम। और सब ठीक ठाक है? बस रिश्तेदार के ठीक सै, जिंदगी नरक हो रही है। के बात, न्यू किस तरह माड़े माड़े बोलो? हाँ, बोलां तो और के करां रिश्तेदार? किमे बात होगी के? अरे थारा सारा परिवार इतना अच्छा है, परमात्मा सबनै दे इसा परिवार, पर थारा एक या भाण मेरी जिंदगी जिस दिन तै आई है उस दिन तै कति नष्ट कर राखी है। बस बस रिश्तेदार, आप माड़ा मन ना करो। के हो गया इसा, के कर दिया मेरी भाण नै? रिश्तेदार, मन्नै तो कदे बताई ए कोन्या। जब मेरी शादी हुई, जब मन्नै खुल के बताई थी, मेरे एक बेटी है, मेरी घरआली मर गई, और बेटी नै संभाल लेगी, ज्यां ताईं ब्याह करूँ। हाँ हाँ रिश्तेदार, ये बात तो सबके स्यामी हुई थी, इसमें तो कोई लुकाई छुपाई कोनी। पर रिश्तेदार, उन्नै तेरी भाण नै मेरी बेटी की जिंदगी नरक कर राखी है। ना रोटी खाण देती, ना पाणी पीण देती, सारी हाण मारै सै। मैं हाथ जोड़ जोड़ के अपनी बेटी नै छुटाऊं धोरे तै। बस बस रिश्तेदार, आप माड़ा मन ना करो और आप न्यू ना रोओ। मैं आऊंगा देखां और मैं आके करूंगा किमे समाधान। के बात सै? कई बै तो न्यू सोचूं हूँ, अक मैं अपनी बेटी नै लेके किते रेल तले कट जा। ना, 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 रिश्तेदार, इसी गलती भूल के भी ना करियो। आप डटो, मैं तड़के पहुंचूंगा आप धोरे। रिश्तेदार, जीऊंगा इतने थारा एहसान नहीं भूलूंगा। मेरी जिंदगी बचा लो, मेरी बेटी का जीवन बचा लो। बस, बस रिश्तेदार, आप या रात रात ले काट दो, मैं तड़के उठदे आ ल्यूंगा आप धोरे। ठीक सै रिश्तेदार, राम राम। राम राम रिश्तेदार। सुणेगा परमात्मा। हे परमात्मा, इसी बेटी का बाप किसे नै मत बणाइए, जिसकी बेटी के मुंह में टूक अर हाथ में पाणी रहता हो सारी हाण। के बात होगी बेटा? बाबू, रोशनी नै ना उनके घर में बिघन कर राख्या है, सारा कुणबा दुखी कर राख्या है। रिश्तेदार का फोन आ रहा था, रोवै था फोन पर मेरे आगे। अरे भाई, पहले तो इसी ना थी रोशनी, इब के बढ़ गया उसमें? या तो मैं सोच रहा हूँ, अक पहले तो हमने कोई सा जिक्र ना सुण्या इसका, इब अचानक तै के हो गया उसके, के कर राख्या उसने घर में? भाई न्यू करिए, तड़के जाइए तू, त्योहार भी लोवै आ गया, मिल भी आइए और सारा मसला बूझ के आइए, के बात सै। हाँ बाबू, न्यू ही करूँगा। इब तो वार हो रही सै, अर तड़की उठदे जाऊँगा अर जाके देखूँगा के मामला है। भाई, रिश्तेदार रोवै था तो किमे बड़ा ए मामला सै। तड़की जाइए अर जाके देखिए कुणसे की गलती सै, अर जुणसे की गलती पावै तो समझा दिए, अर जै समझाई ना मानै तो धमका भी दिए। हाँ बाबू, वो तो जाए बेरा पाटेगा के बात सै, फिर देखूँगा के करणा है। ठीक सै तो भाई। सवेरे जाऊँगा बाबू, उठदे। ठीक सै। टेंशन हो रही है मेरा तो। आजा बेटी। बाबू, आज रक्षाबंधन है, अर मन्ने मेरे भाई की कमी बहुत घणी महसूस हो रही है। जब मेरा खुद का सगा भाई होंदा तो मन्ने या कमी महसूस ना होवर। ए बावली बेटी, ये तेरे पे भी तेरी माँ के दिमाग का असर हो गया। ए न्यू बता, जनक तेरा सगा भाई नहीं है, हैं? ए वो कितना लाड करे है तेरा, तेरी छोटी छोटी ख्वाहिश का ध्यान रखे। ए बावली, ए तन्ने सोची क्यूकर या बात? बाबू, मेरे सोचे तै के हुआ है? माँ तो मन्ने उन तै बात भी कोनी करण देंदी। ए बेटी, ए उका दिमाग बुढ़ापे में खिसक रह्या सै, सठियारी सै वा। तू उकी घणी टेंशन मत लिया कर बेटा। अच्छा न्यू बता, जनक तन्ने कितना लाड करे है, हैं? करे है बाबू। उन्ने कदे कही है तू सौतेली है? ना बाबू। फिर तू क्यों कहे बेटी? हैं? फिर के करूं, माँ मन्ने एहसास दिलाती रहवे है कि तू सौतेली है, सौतेली है, सौतेली है। ए फूक उसने, उन्ने तो बेटी आई है जब तै पाड़ तिवाड़े राखे हैं घर में। एक तो तू रो मत, हैं बेटी? अर न्यू करे, चाल, भाई धोरे चालांगे, जनक धोरे, उके राखी बांधिए, चाल। बाबू, कदे मेरी माँ फेर छो में आवे। ए बावली बेटी, मैं मानू हूँ वा सारी हाण लड़े जा है, भड़ोकड़ी सै। पर बेटी, आज तो राखी का त्योहार सै, भाण भाई का यो त्योहार एक साल में आवे है, के आज भी लड़ेगी, हैं? अर हम तो बोलां ही कोन्या, जनक ने बुला लेंगे बाहर। बेटा, आ जा बाहर, अर मेरी बेटी बांध देगी राखी। चल, आजा, आपां चालां दोनों भीतर। चल बेटी। ये छोरियां की ढाल छल्ला पहर रह्या, देख। माँ, तू बोल दे ना, फिर मन्ने जाणा है बाहर। हाँ, बाहर जाण की लाग रही सै। आज तो राखी का त्योहार सै, सारा दिन घरां रहो। फिर माँ, सुबह पहले नहा धो लिया बंधवाण खातर। हाँ, वा भी तैयारी कर दी होगी अपनी। मुस्कान ए, ए मुस्कान ए। हाँ माँ। ए आजा तावली सी, बांध दे राखी, फिर यो बेरा कोनी कड़ै जागा सिंगर के ने। मैं तो राखी बंधवाण खातर सिंगरया हूँ माँ। ना, के बेरा करा तो इस तरह है। यो पापा करे है, आराम से बंधवा ले। ल्या तो बांध दे जल्दी ही। एक दिन भी आराम ते कोनी, 2 मिनट शांति ते। पकड़ ले इसने। देख के सोहनी राखी ल्याई मेरी बेटी। माँ, राखी तो सुथरी है, पर यो तो दो धेला को कोन्या। मेरे कने पिटेगी आज तू? अच्छो, तू पिटेगो। देख ले माँ, इब तू खुद ही। अरे बेटा, आज तो त्योहार सै, ना लड़ो भाण भाई। कर दे बेटी, टीका कर दे। बंधवा ली पूंछी, इब दे दे बेबे ने किमे। माँ, मेरे धोरे के सै पीसा? वो तो मन्ने बेरा ही था, किमे राख्या भी करे। तू दे दे ना माँ तू। हाँ, मैं तो राखूं ही सूं। जमा नंगड़ होया हांडे जागा। ले। ले, हो गया ना सून, ले वापस दे दे। अच्छा, तू घणो स्याणो है के किमे? माँ, 500 रुपये और दे दे ना। और के करेगा? वो जीजी मधु भी बांधेगी ना राखी। के कही? हाँ माँ, जब भी तो इसने पहले उसकी याद आवे और पाछे मेरी याद आवे है। अच्छा, मैं रुपये दूंगी और फिर उस पर राखी बंधवाऊंगा। पूरा सुन, कान खोल के, हड्डियां तोड़ दूंगी जिस उस पर राखी बंधवाई है तो। पीसे तो देने की दूर की बात सै, जब राखी बांध दी उसने तो कै वा रहेगी और कै मैं रहूंगी, सोच लिए। माँ, वा भी तो भाण है, बांध देगी तो के हो जाएगा? भाण सै ना वा, उसका भाई कोनी, तू इसका भाई सै सिर्फ। माँ। चुप! बोले बहुत सै। बाहर के ले अपने, इतने मैं हलवा बनाऊं सूं। ठीक सै माँ। अर के कहूँ सूं, कदे जाके ओट में ले बेबे बांध दे राखी, तोड़ दूंगी राखी बांधण आला ते। बताई दिए तेरे ते। चल बेटा, बैठ जा लाडो। हाँ। अरे जनक। हाँ बाबू। उरे नै बेटा। आया। हाँ बाबू। बैठ जा बेटा। अरे, आज रक्षाबंधन है, तन्ने बेबे धोरे राखी ना बंधवाई? ना बाबू। क्यों? अरे ओ बावले बेटा, उरे ने देख, इंगा इंगा ने के देखे सै? आज का जो त्योहार है ना बेटा, यो भाण भाई का त्योहार सै। अर या राखी, यो एक मामूली धागा कोन्या बेटा, यो रक्षा सूत्र कह्या करे इन्ने। भाण जब भाई की कलाई के बांधे, तै एक वचन मांग्या करै कि भाई, जब मेरे पे कोई मुसीबत आवै, तो तू मेरी रक्षा करिए। तो बेटा, कदे भी इस त्योहार नै कोशिश करिए कि हर हाल में अपनी भाणा के धोरै पहुंचे। बांध दे बेटी भाई के। बांध दे, बांध दे। अरे, के बात होगी? तू जनक, हाथ नै क्यों पाछे नै खींचे है? कर बेटा आगे नै। अरे सुणी कोन्या तन्नै, आगे नै कर हाथ। बांध बेटी। छोरी। अरे तू फेर आ गया भाई लक्षण करने। न्यू कहा था ना मेरे बीच में ना बोलिए। क्या खातर बांध दी राखी? तन्नै न्यू बेरा सै ना, अक यो तेरा भाई कोनी, सौतेला है। हाय रोशनी। भाई। ये तेरा कुण सा रूप सै यो? तन्नै तो बेबे जुल्म कर दिए। यो इतना पवित्र त्योहार, अर इसकी थाली कै तू ठोकर मारण लाग रही सै। रिश्तेदार नै मेरे तै बताई तो थी, पर मेरा विश्वास थोड़ा घाटे होया। मखा इसा काम तो नहीं कर सकती रोशनी। अर तू रक्षाबंधन के इस पवित्र त्योहार के दिन एक भाण नै भाई कै राखी बांधण तै रोकै सै। तू छोटी सी थी जब मेरे बाबू नै गोद ली थी, तेरे ताईं कदे एहसास होण दिया कि मैं तेरा सग्या भाई कोन्या? आए, ये हरेक रक्षाबंधन पै तेरे धोरै मैं ठेठ पहुंच्या, चाहे मैं कित्ता हो, कितना ही जरूरी काम हो, पहुंच्या कि ना पहुंच्या? रिश्तेदार, हम तो थारी अच्छाई के आगे दब रहे थे। तेरा पूरा परिवार इतना अच्छा था कि इसकी शिकायत करण ताईं मेरी जीभ नहीं पलटै थी। जब कती पाणी सर पै कै जा लिया, मेरी बेटी के धक्के मार दिए, जब मन्नै थारे धोरै फोन करया, अक म्हारी गैल या दशा कर राखी है, म्हारी जिंदगी तबाह कर राखी है थारी भाण नै। रिश्तेदार, मन्नै माफ कर दियो, मैं आज बहुत शर्मिंदा हूँ। तू माफी क्यों मांगे है रिश्तेदार? थारी के गलती है? कोई गलती नहीं थारी। हाय रोशनी, मैं आज इतना शर्मिंदा हूँ तेरे कारण कि रिश्तेदार के स्यामी नजर उठाण की भी हिम्मत ना हो रही। अर मन्नै इसी भाण पै बहुत शर्म महसूस हो रही है। मन्नै ना चाहिए इसी भाण, ना चाहिए। भाई। रिश्तेदार, एक मिनट, तू मेरी बेटी तै दुखी थी ना? मैं अपनी बेटी नै लेके अर आज लिकड़ जांगा ए घर तै। चल बेटी। बाबू। चल रिश्तेदार। मन्नै भी ना रहना इस घर में, मैं भी थारे गेल्या चालूंगा। चल बेटा। ना भाई, कोई ना जा, मेरी गलती होगी, तम सारे मन्नै माफ कर द्यो भाई। मन्नै ना बेरा था कि बिना भाइयां की भाण कितना क दुख हो। मन्नै आज न्यू महसूस होई कि मैं खुद एक अनाथ थी। भाई, मन्नै माफ कर। अरे के माफ कर दे तन्नै, तेरा भी तो परिवार था। अरे ये देख, इननै ना कदे तेरे तै भाई की कमी महसूस होण दी, ना बाप की कमी महसूस होण दी। अरे तू तो इनकी कुछ लागे भी ना थी, अनाथ थी तू। अरे या तो मेरा अपना खून थी, तन्नै ये भाण भाई नहीं इकट्ठे बैठण दिए। एक काम कर, तेरे इन आंसुआं का कोई मोल नहीं सै। तू सै गिरगिट, जब रंग बदल जागी। चलो रिश्तेदार। ना, माफ कर बेटी, तू भी माफ कर दे। ना माँ। बेटी, अपनी माँ नै माफ कर। खड़ी हो, रो ना। बेटी, आज तै पाछै कदे माँ की कमी महसूस ना होण दे अपनी बेटी नै। कालजे कै ला के रखूंगी बेटी, माफ कर दे। बस इबे तन्नै अपनी गलती का एहसास हो गया। इबे एक काम करो, आप अपने भाइयां कै राखी बांध दो।